হ্যাঁ আগের মাছ মারছি আমরা বড় মাছ দেখছি বলে হ্যাঁ বড় মাছ দেখছো এদিকে নিয়ে আয় इधर ना तो गाइस ये देखो कितना सारा मच्छी मिला है इधर ए कोड़े ना कोड़े ভাই দে লাবু এমন করিয়া কত খা গল্লুর হবে মিটি রে হবে ও তো মাছ দেখার কথা না ভিডিও দরে বড় ধান ওরে ভাই ভেটকি তো এটা ইন্দ্র বলে অভিজ্ঞতা কানারে কি দেখলা গল্লু তো আরো খায় একটা নাই ওই যে আছে আছে রাখে আছে ওই দেখো ওই দেখ কতটা পুরি মাছ तो हे गाइस गुड मॉर्निंग और आज का व्यू देखो कुछ मत देखो इधर ना तो गाइस ये देखो कितना सारा मच्छी मिला इधर इन बच्चे लोग को ए गोलू भाई जाल उठा उठा ना देखिए माछ देखिए उठा ওই আমার দরকার রে तो देखो अभी मच्छी दिखेंगे हम लोग इधर कोई रे देख रही मास्टर के हाथे लगा तो ओ भाई तो बड़ा तो आज के लिए इतना ही था काफी सारा पानी भर गया हमारी साइड तो देख सकते हो बारिश भी बहुत ज्यादा हुआ है आज और बच्चे लोग मच्छी मार रहे हैं इधर